सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। केंद्रीय विद्यालय में दाखिला से जुड़ल सांसद के कोटा आखिरकार खत्म कर देवल गेल। अब कांग्रेस में शामिल न होयतन प्रशांत किशोर। सुप्रीम कोर्ट कहलक हे धर्म संसद में घृणा बर्दाश्त न करल जाए। बिहार राज्य के 200 ओपी के थाना में जल्दीए बदलल जायत। देसी गाय रखे पर मध्य प्रदेश सरकार रखवाली करे वालन के 900 रुपया महीना देतक। 12 बच्छर से कम उम्र के लइकन के अब 2 गो टीका के मंजूरी भेटा गेलक। गाजियाबाद इंजीनियरिंग कॉलेज में लिफ्ट टूटे से 8 लइकन घायल हो गेलन, जेकरा में 3 गो के हालत गंभीर है। मुंडेश्वरी पहाड़ पर लगल आग, जेकरा में मुंडेश्वरी के जंगल धू धू करके जर रहा है। औरंगाबाद के कामा बिघा मोड़ पर चलती बाइक में लगल आग, जेकरा पर 2 गो भाई बैठल हलन। एक भाई के होयल मौत, तब दूसर का भाई हो गेलन घायल। अरवल के पूर्व भाजपा विधायक चितरंजन कुमार के चचा अभिराम शर्मा के हत्या जहानाबाद में और भतीजा दिनेश शर्मा के हत्या मसौढ़ी में गोली मार के कर दिल गए। रूस यूक्रेन लड़ाई के आज 63वां दिन है। रूस यूक्रेन के 5 गो रेलवे स्टेशन तबाह कर दिलक। उन्हें रूस ब्रिटेन के भी धमकी दिलक है कि वो कर सका है ब्रिटेन के सैन्य ठिकाना पर हमला। पाकिस्तान के कराची विश्वविद्यालय में चीनी नागरिक के आत्मघाती हमलावर बनौलन निशाना। चीन में नया लॉकडाउन लगे से सेमीकंडक्टर के संकट दुनिया भर में गहरा गया। अब ट्विटर मास्क के हो गया। मास्क 44 अरब डॉलर में खरीदलन ट्विटर। स्पेस एक्स के ड्रैगन कैप्सूल 4 गो अंतरिक्ष यात्री के लेके धरती पर लौट गया। नीरा उत्पादन और बिक्री में बिहार में गया जी नंबर 1 बन गया। सोलर प्लांट उड़ावे वाला नक्सली मिथिलेश के आमस से गिरफ्तार करल गए। फतेहपुर के पुरानी नक्सी गांव में प्यारे चौहान अपन छोट भाई गणेश चौहान के रड से पीट के कर दिलन। मानपुर पटवा टोली में लगल आग, 15 लाख के कपड़ा जर के हो गए खाक। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स बंगलुरु के 29 रन से हरा दिलक। अब राजस्थान रॉयल्स के टीम तालिका में शीर्ष पर पहुंच गया। खेलो इंडिया में जैन विश्वविद्यालय के दबदबा बनल है। बास्केटबॉल महिला खिलाड़ी लिथारा केसी कैलन खुदकुशी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 24 जिला में तेज लू लहर चला। लू लहर से बचते, गर्मी से बचते, उन्हें कोरोना भी धीरे धीरे अपन गोड़ पसार रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।